राम राम सा। आज मैं आपने चौमासा री कथा केऊं। तो एक नगरी रे मायने एक साहूकार रेवतो। साहूकार रेतो जको काई करियो के वो कदेई चौमासो नी मनावतो। 4 महीना चौमासा रा रेवे, जेठ, आषाढ़, सावण, भादवो, 4 महीना चौमासा रा। तो ए चौमासो नी मनावतो। चौमासो मनावण वाला बेगो भोजन बनावे और पेड़ नीचे भोजन ग्रहण करे, चौमासो करे। तो वो साहूकार काई करियो कि चौमासो नी मनावतो। चौमासो नी मनावतो, जण काई करियो के विनी साहूकार री बेतो, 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 बेतो विनी उम्र पूरी री। उम्र पूरी री तो यमराज आया विने लेवणे। यमराज लेवणे आया तो यमराज लेने गया। तो उठे काई करे के उठे विनी जगह कोनी। क्यों के कदे तो भक्तों ने भोजन दियो नी, कदे वो कोई बार है, तीर्थ है, कोई व्रत करियो नी, भगवान ने कदे याद करिया नी, कदी गवा ने चारो खिलायो नी, कदी चिड़िया ने चुगो दियो नी, कदी वो धर्म नी करियो। तो हमें काई करे के भगवान रे द्वारे जावे, जण उठे जगह कोनी। तो लेने जावे यमराज, जण कियो के हमें मैं इने कठे ले जाऊं। तो भगवान नट जावे के भाई इन वास्ते जगह कोनी। के जणे काई करां? के करो काई? इने अब की जूण में भेजां? जण की जूण में भेजे, जण काई करे के कुत्ता वाली जूण में भेज देवे। कुत्ता री जूण में भेजे, तो वो काई करे के काई काई करतो फिरे। अब उन्हें भोजन कोई नी ग्रहण करावे। क्यों कोई तो कहे, वो तो हिड़कियो रेगो, तो इने मार दो। कोई की केवे, कोई की केवे। जणे काई करियो के चार जणा लार दौड़िया, चार जणा लार दौड़िया, भूखा ने तिरो वो दौड़े धक्के धक्के। बाप ने लाठी ठोकनो ने मार दियो, मारियो तो यमराज कहे के लो वो उठे जीव पड़्यो लेने आवो, तो धक्के जावे वोईज लेने गया तो धर्मराज जी केवे के पाछो वोईज, अब इने की जूण में नाखूं। जणे काई करे के हमें की जूण में नाखे, तो हमें धर्मराज जी विचार में पड़ जावे। जणे काई करे के ए गोबर रा गिंडोला रेवे, जिन जूण में नाखे, उन जूण में नाखे, जणे काई करे के गुने गोबर रा रे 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 ने गिंडोला बनावे वो। एक दिन समाजोग रेवे, एक भंवरो उड़तो उड़तो आवे, भंवरो उड़तो उड़तो आवे, तो आय परो ने उन गोबर वाला गिंडोला ने केवे के थू काई करे? के मैं तो ये गोबर रा गिंडोला बनाऊं। के थू काई करे? के मारे तो, मैं तो बढ़िया भंवर मिट्टी लाऊं और भंवर मिट्टी रा घर बनाऊं। और बाग बगीचा रेवे, फूल गेरा गेरा रेवे, जिनमें मैं भऊं। के थारो घर मैं ही देखूं, के मने ही ले जा। जणा के थने ले मारे पंख रे मायने बैठ, थने लेने जाऊं। पंख में बैठाई देवे, अने उन्हें लेने जावे, लेने जावे, धर्मसो धरकोसो लेने जावे, तो ले जाए ने उठे देखे तो कोई के पंख में बैठ जाए ने उठे उतारे, के थारे तो बहुत ही बढ़िया घर है। के भाई घर तो मुझे बनायो न बनियो, मैं तो घर बनायो। एने जणे घर बनियो। के मैं तो काई करूँ के मारी तो आ जूण है, जो मारू तो यही बने। बा वो करियो। एक दिन रो समाजोग आवे, जको वो गिंडोलो काई करे के उड़ परो ने हेठो पड़े के उण प्राण निकल जावे। प्राण निकले तो यमराज पाछी उणने लेने जावे के लो वो फेर आई गो अठे, मैं इने भेजूं ने फेर आई जावे। अबे काई करूं, अबे इने की जूण में भेजूं? जणे भगवान विचार में पड़ जावे कि अबे मैं इने की जूण में भेजूं। अबे यूं कर अने भगवान धर्मराज जी उण बंदर में जूण में भेज देवे। बंदर री जूण में भेजे, जण काई करे के सखी सहेलियां चौमासो करियोड़ी रेवे, चौमासो करियोड़ी रेवे और चौमासा री कथा करे, दरखत रे नीचे बैठी बैठी कथा करे, तो जावे जको, वो तो घड़ी अठीनूं फदाको मारे, घड़ी अठीनूं फदाको मारे, घड़ी अठीनूं फदाको। अबे वे कथा करने कियो के आपां व्रत खोलतां, 5 बजे टेम वेगी, आपणो चौमासो करियोड़ो व्रत खोलतां। तो वो तो अठीनूं अठीनूं फदाका मारे। वे काई करे, इता दिन खासा महीना रो, 4 महीना रो चौमासो कर री लाणी। अन वे काई करे के हमें रोटी कणा रियो आंचो करे, हमें रोटी बची जोगी नी खवाड़ दो। के ले परन, के ले भाई रे नीचो आए तो भोजन ग्रहण कर ले। बा वो भोजन ग्रहण करियो तो विणो रो पुण्य हो जो उणमें मिल गो के वो भोजन ग्रहण करे उण हानि। अबे वे सखी सहेली बैठी बैठी देखे के इणो प्राण कीकर निकलियो। आपां रोटी खिलाई ने हा नीर गो। बात काई? के कोई छोड़ के कोई बात, दूजोड़ी के आगे जाऊं तो छोड़, कोई बात कोनी, नी आई दी। एनो गियो। बा यूं करने वे घरे गी, घरे गी तो दूजे दिन आए ने कथा में बेवे तो वा ईज बात है, उणने याद आवे। अबे यूं कर पर इने कियो लो पाछो आए। अबे इने की जूण में भेजां। जण काई करे के विने मनुष्य जूण में पाछो भेजे। क्यों? के वे चौमासो करियोड़ी हती, जको विनो रो फल विने बंदर में मिल गो। बंदर ने मिल गो जको विने मनुष्य जन्म में विने पाछो भेजियो। पाछो भेजियो तो वो तो मनुष्य जन्म में आयो तो वो तो बहुत ही एक राजा रे पेट आयो। राजा रे पेट आयो तो भगवान ने ज्यों राजा कथा करता, ज्यों वो तो कथा करतो, धर्म करतो, पुण्य करतो, अन विने सब एती जूण टली जको विने रेगी के भाई मारी ये जूण आई जको चोखी। अबे वो तो पाछी आपरी फुटरी बढ़िया कथा करे और भगवान रो ज्ञान लेवे और धर्म करे और पुण्य करे। जको 4 महीना चौमासो करनो बहुत ही जरूरी है। एन चौमासा री कथा हुणे तो बहुत ही बढ़िया है, तो बहुत ही ज्ञानदार है कथा। आ मारी कथा पूरी री और मारी माता ए बहना है सब नवी जुड़ी रो तो आगे आगे शेयर करजो अने आप ही चौमासो करजो। बहुत ही बढ़िया है, बहुत ही धर्म है, पुण्य है, बहुत ही इनमें पुण्य मिले। तो इनी कथा होनी बहुत ही जरूरी। क्यों कि अपना पिछला जन्म रा रेवे जको कितना ही पाप दूर रेवे, तो इन करनो अपन फल मिले। जय।